खरोरा म भारतीय जनता पार्टी के किसान मोर्चा के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन ह 100 ले जादा किसान मन के करिन सम्मान। भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा के रायपुर जिला इकाई डहार ले आज खरोरा म 100 किसान मन के सम्मान करे गिस। ए मौका म मोर्चा के प्रदेश मंत्री बबलू शर्मा अउ दूसर पदाधिकारी मन किसान मन के सम्मान करत किहिन कि पार्टी के कार्यकर्ता मन उनकर हर समस्या के ख्याल रखही अउ अवइया दिन म उनकर जो भी समस्या होही, ओखर बर शासन प्रशासन से लगातार संपर्क करके वो समस्या ला हल करे के प्रयास करही। ये कार्यक्रम म भाजपा के प्रदेश उपाध्यक्ष लक्ष्मी वर्मा, किसान मोर्चा के प्रदेश अध्यक्ष पवन साहू, महेश नायक, टंकराम वर्मा अउ जिला ग्रामीण अध्यक्ष गौरी शंकर समेत दूसर पदाधिकारी मन मौजूद रहिन। ए बेरा म किसान मोर्चा के पदाधिकारी मन किहिन कि अवइया विधानसभा चुनाव में खरोरा अउ धरसीवा मंडल म किसान मन के समर्थन ले भाजपा ला अच्छा प्रदर्शन करे के उम्मीद नजर आवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।